stora lava seke seke sherere repestin. Isukana baseke sherira rapastin. Iba baba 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 na bare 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 bare. Ishu halala bastahi emani gare bare beshehi na baragala basehi. Heko kana kana kara bale bele bele be Ishu harara rapastini. Eba eba bara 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 shira rapastini kerika. Ishakara balaba seke seke sheri nana bastini sheri re bere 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 beshalala laleke. He babara bala bara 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 sto hono bare berehi. Ishu halamasteni ne bare bale kitenika. Sarala basto nana baste ke sheri kakara kara kara. He mamara bala bere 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 bere. Shihana bastu kana bare bere bere belehi. Yesu kana bara bala basto naste ke seke sherira rabasti. Yeshu halabastehi. Yeshu halamasama samaste kere balehi. Eba bara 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 sheke keke ni keri. Elhaya maste ni se kere bele kina ne kereba. Eba bara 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 sheki kakana kana. Stugro bale bere kineba. Sona na bare bere bere besheli halabasteni. He babara bale kene bare hire hire hi. Yeshua. Thank you, Jesus. Hallelujah. Stugara bale bele be. Sekere leba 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 sharara pastona. Thank you, Jesus. Thank you, Holy Spirit. Thank you, Jesus. Thank you, Holy Spirit. Hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Jesus. Praise you, Lord. Shihara mala bare bare beshiki kakana karika. Leba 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 stohno bare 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 be. Eba bara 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 bara. Thank you, Jesus. Praise you, Jesus. Ikala hi mesekete bira labastoho. Ishukara male bare bare be. Thank you, Jesus. Hallelujah. Thank you, Lord. Thank you, Jesus. Praise you, Holy Spirit. Thank you, Jesus. Stotra Yeshua. Thank you, Jesus. Thank you, Lord. Hallelujah. Thank you, Jesus. Thank you, Holy Spirit. Thank you, Jesus. Thank you, Lord. आम्ही सुरुवातीचे मागणू करूया. Praise God. Praise God. Thank you, Jesus. कोण करतात सुरुवातीच्या मागणी? Thank you. Thank you, Jesus. बापाचे, पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. अर्गा जेजू, अर्गा पवित्र आत्म्या, अर्गा देव बापा, ह्या आयचो वेळ तुवेन आमकां दिलाय. तुका अर्गा आनी स्तुती सोम्या. होगळाप आनी महिमा तुका. तुझें नाव जावन आसा सगळे नांवां प्रास वर्तो नांव. आनी तुज्या नांवान आमी एकठांय जाला. तुजें उतर आयकून ते उतरा प्रमाणे आमी चलोंक आनी भावार्थान थीर जावंक हर एक दिसा तूं आमकां तुजो खान जावन आमकां दिता. तुजें उतर तूं जावन आसाय सताचो आत्मो आनी सत तूं प्रगट करताय आमच्या जिवितांत. आनी जेन्ना आमी हे सताची उतरां आमच्या काळजांत आमी थिरासणेन भावार्थान रोमता त्या वेळार ती उतर आमकां सुटका दिता. हर एक बंदे थावन आमकां सुटका दिता. ते आमी भावार्थान पातयता. आनी आयच्यो वेळ संपूर्णयेन तुका आमी अधीन करता. आनी जे कितें तूं शिकयताय आनी उलयताय हर एक उतरां आमच्या जिविताक जे कितें बरेपणाची एक तुवें चिंतोन तुवें आमचे खातीर तयाराय केलाय त्याच परी आमच्या जिविताक ते मेळटा म्हण आमी भावार्थान पातयता.
हे मागणे करता जेजूचे नावीन आमेन. आमेन. प्रेज गॉड. थँक यू जीसस. ऐकूंक येता ना सगळ्यांक? प्रेज गॉड. थँक यू जीसस. प्रेज द लॉर्ड. उलोवचें ऐकूंक येता? प्रेज गॉड. थँक यू जीसस. सिस्टर ऐका ना, जोर उलय. ऐका ना सिस्टर. फुल साऊंड आसा. व्हॉल्यूम फुल आसा सिस्टर. आता ऐकता की? हा आता ऐकता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. कशी आसा सगळीं? प्रेज गॉड. प्रेज द लॉर्ड. कशी आसात? थँक यू जीसस. थँक यू जीसस. कशी आसात सगळीं? एक फावटी तर रेस्पॉन्ड केल्यार म्हाका बी थोडे कळटा, कित्याक नेटवर्क इश्यू केताळा रावता म्हणून हांवें ते विचार. आमकां ते अनम्यूट असले, ऑन करूंक जायनासले माईक. ओके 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 ओके. प्रेज गॉड. प्रेज गॉड. अनम्यूट आसना तुगे राणे. प्रेज गॉड. आता सॉरी, आता म्यूट असले, आता अनम्यूट झाले. आता अनम्यूट आयला. ओके. प्रेज गॉड. थँक यू जीसस. आम्ही एक क्रिस्तावपणाच्या जिवितांत जिवन आसात, तर आमच्या ह्या जिवितांत आमी थोडे एक प्रशिक्षण जावचे एक गरजेचे आसा. प्रशिक्षण म्हटल्यार एक ट्रेनिंग म्हणटात इंग्लिशान. प्रेज गॉड. जशे एक भुरगो, ल्हानसो भुरगो ह्या संवसारात आयले त्या वेळार ताका डायरेक्ट आमी घेवन स्कुलाक व्हरतात की थोड्या म्हयन्यांनी? ना. कित्याक? तेजे ते एक मोटर स्किल्स म्हणटात, म्हणल्यार हातान धरचे, उलोवचे, ते सेन्सस काम करचे तेजे भुरग्याचे, हे सगळे तेजे डेव्हलप जायचे म्हणून थोडे वर्सां ताका घरांत आमी ताका उलोवचे आनी खेळूंक दिवचे, हातान धरचे, हे सगळे तेजे आमी एक तयाराय करता, न्हय की? प्रेज गॉड. थँक यू जीसस. पूण थोडे वर्सां जाले की ते भुरग्याक आमी स्कुलांत म्हण घालता, आनी थंय स्कुलांत गेले की ताका डायरेक्ट आमी 10th स्टँडर्ड, 8th स्टँडर्ड, 6th स्टँडर्ड घेवन वचनात न्हय. ताका एक लेवल आसता, खंय ताणें एक नर्सरी लेवला थावन ताणें वाडोवंक मुखार वचूंक जाय, न्हय की? प्रेज गॉड. थँक यू जीसस. कित्याक? त्या वेळार तेजे एक माइंडसेट जावन दी, तेजे ब्रेन डेव्हलपमेंट जावन दी, हे सगळे त्या त्या वर्साक वाडचे आनी वाडावड जावचे एक वेळ आसता, काळ आसता. प्रेज गॉड. म्हण ताका एक आमी ल्हानपणाचेन एक ट्रेनिंग सेशनां थावन आमी ताका घेवन वयता, न्हय की? एकदम ते भुरग्याक आमी व्हडले व्हडले शिकोवंक म्हण आमी घालना, न्हय? प्रेज गॉड. थँक यू जीसस. तशें आमी क्रिस्तांवपणाचे जिवितांत जिवन आसतना आमी पयले फावटी देवाचें उतर आमकां मेळ्ळें तेन्ना आमी देवाचें उतर आमी स्विकारता, आमी उलोवन रावता, त्या परी आमी चलोवन रावता. पूण त्याच लेवलांत आमी रावल्यार आमचे जिविताचे एक कंप्लीट जे बदलावण जावचे आसता, एक ट्रान्सफॉर्मेशन म्हणटात. सदांकाळ आमी रिट्रीटाक वचून हर एक हफ्तेन आनी हफ्तेन आमी रिट्रीटाक वयता, आयकता आनी घराक येता आनी परत रावले उरले एक 4 दीस 4 days 5 days आमी आनी परत आमचे संवसारी जिवितांत आमी रावता आनी आमी नेक्स्ट रिट्रीट वयता. हे जिवीत एक रुटीन जिवीत जावन वयता, न्हय की? प्रेज गॉड. वय? प्रेज गॉड. थँक यू जीसस. पूण
आमचे जिवीत फकत आम्ही रिट्रीट ऐकून आणि देवाचे उतर मिसाक वचून ना प्रेयर करून इतलेच रावचे न्ही, पूण जेजूचे एक आशा जावन आसा, एक तेजो एक कंप्लीट एक संपूर्णचे जिवीत जावन आसा जेजूचे आमचे जिवितान जावंक जाय म्हण ते जावन आसा. एक आमचे जिविताचे कंप्लीट परिवर्तन जायचे, जे जेजू आमच्या जिवितांत एक परिवर्तन हाडचे तो चिंतन आसा, तो एक कर्ण आसा. तेजे संपूर्णतेचे जिवीत आमचे जिवीत कशें ते संपूर्णयेक जायचे, कशें ते एक कंप्लीट परिवर्तनाचे जिवीत जाय जे जेजू क्रिस्ता थंय ते आमकां देवाचे उतर शिकयता. प्रेज गॉड. आनी त्या खातीर आमी देवाचे उतराक रावले तेन्ना जेन्ना आमी एक नवीन जल्माक येतात म्हणटा न्ही, बॉर्न अगेन म्हणटा, जेन्ना आमी नवीन देवाचे उतर आमी स्विकारता, आमी सगळे आमच्या आत्म्यांत आमी एक बॉर्न अगेन एक क्रिश्चन्स जाता, एक क्रिस्तांवपणाचे जिवीत वेगळेपणाच्या आत्मीक जिवितान आमी जिवंक सुरवात करता. पूण ते फकत थंयच रावचे न्ही, एक रुटीन करून आमी रावचे न्ही, पूण ते आमी त्या क्रिस्तांवपणाच्या जिवितांत वाडूंक जाय जेजू क्रिस्ता थंय. तर ते कशें आमी वाडोवचे आनी ते एक ट्रेनिंग कशें आमी घेवचे देवाचे उतरांत हावन, आनी ते कसली उदाहरण दिवन देवाचे उतर आमकां शिकयता. प्रेज गॉड. ते आमी देवाचे उतरांत आज आमी शिकया. प्रेज गॉड. थँक्यू जीजस. तर तिमोथीक बरयल्ले दुसरे पत्रांतले, तिमोथीक बरयल्ले सांत पावलून बरयल्ले तिमोथीचे पत्र, दुसरे पत्र चॅप्टर 2 वर्स नंबर 3 to 7 आमी पळोवया. ह्या उतरांत आमकां शिकोवंक मेळटा कशी आमी जेजू आमकां एक हे सांत पावलून तिमोथीक बरयल्ले आपले आत्मीक पूत म्हूण तो लेखता तिमोथीक सांत पावलू. तर तिमोथीक ताणे कसले एक अपेक्षा आपले बरी, जशे तो सांत पावलू कसो वाडलो जेजू थंय, तशें आपले तो पुता बरी आसा तो तिमोथीक ताणे कितें तेका एक आदेश दिले, कशें जिवीत करून रावचे जेजू क्रिस्तांत म्हूण ताका शिकयता. फर्स्ट वर्स पहिले पळया, मागीर थर्ड वर्साक आमी येवया. फर्स्ट वर्स वाचीचे सिस्टर. वय वय सिस्टर. तर तूं म्हज्या पुता क्रिस्त जेजूच्या एकवटांत आमकां आसा ते कृपे वरवीं बळादीक जा. एकच पुरो, मागीर थर्ड वर्स वाचया आमी. तर तूं म्हज्या पुता म्हणल्यार सांत पावलू हांगा तिमोथीक उलयता, म्हज्या पुता क्रिस्ता जेजूच्या एकवटांत आमकां आसा ते कृपे वरवीं बळादीक जा. तुमकां थर्ड वर्स थावन तुमी वाचून कंप्लीट हे चॅप्टर वाचलेर तुमकां एक मायंडसेट येता की हे सांत पावलू आमकां नियमशास्त्र अशीच करीजे की अशीच कशें आमी ओल्ड टेस्टमेंटान नियम आसली तशीच एक रुल्स रेग्युलेशन्स दिता की आमचे प्रेयर लायफाक स्पिरिच्युअल लायफाक ग्रोथ जावंक म्हूण आमकां तशें एक मायंडसेट जाता. पूण हांगा नियमशास्त्राचे विशयान सांगना, हांगा खंयचे रूल्स सांगना, पूण हे रूल्स पाळीजे हे एक आत्मीक जिवितांत आमी जेजू क्रिस्तांत आमी वाडोवंक कशें आमकां जेजू वाडयता आनी कशें वाडयचे म्हूण आमकां शिकयता. हे कंप्लीट अध्याय तुमी वाचले थर्ड वर्स थावन. म्हूण पयलेच वर्सांत आमकां सांगता आमकां आसा जेजू क्रिस्ता थंय आसा एकवटांत आमकां आसा ते कृपे वरवीं. फर्स्ट वर्सांतच आमकां म्हणटा सांत पावलू कृपे वरवीं आमी बळादीक जायचे. आमचे स्व इच्छेन आमी खंयचेय करूंक साध्य जायना. आमी स्व इच्छेन ना खंयचे नियम पाळीजे म्हणून आमकां हांगा गरजेचे ना, पूण हे सगळे आमी पाळीजे कित्याक आमचे एक आत्मीक जिवीत एक बळादीक जावंक जाय. आमचे हुजीर न्हय, आमचे बळान न्हय, पूण ते जेजू क्रिस्ता थंय आमी एकवटांत आमी आसा वता
कित्याक आमी तेजे उतराची जाणवाय आमकां मेळा आनी त्या उतरा वरवीं रावले तेन्ना आमी एकवटांत आसले तेन्ना आमकां तेजे कृपे थावन आमकां बळादीक करता हे सगळे एक आमी जेजूचे उतरा परी आमी चलता तर हे खंयची नियमशास्त्र न्ही तुम्ही 3rd वर्सान वाचल्यार तुमकां दिसता की हे सांत पावले रुल्स सांगू लागला की अशें तुमकां दिसता एक पावटी वाचले पूण जेन्ना तुम्ही घडेन आनी घडेन वाचता तर तुमकांच कळटा हे कृपे वरवीं आमी हे सगळे स्वीकार करून घेवंक जाय 3rd वर्स आमी पळोवया क्रिस्ता जेजूच्या एक विश्वासी शिपाया परी कष्ट आनी वावंट काड प्रेज गॉड थँक यू जीसस हांगा तुम्ही 3rd वर्स थावन 6th वर्स पयलें 6 वर्स पयल्यान तुम्ही पळयले 3 तुमकां उदाहरण दिता सांत पावलो आमकां कशें आमी कोणा बरी एक क्रिस्तांवपणाचे जिवितांत आमी वाडूंक जाय कशें आमी ते एक जेजू क्रिस्तांत आमी एक घट आनी बळादीक जावंक जाय म्हणगे आमकां शिकयता पहिले आमकां 3rd वर्सान शिकयता 3रे वळींत आमकां शिकयता एक शिपाया बरी आतां शिपाय कोण जावन आसा कोणाक आमी शिपाय म्हणटा एक सोल्जर एक सैन्य तुम्ही ऐकलात न्ही आमचे भारत देशाचे सैन्य आसा न्ही प्रेज गॉड आनी तितून सबार सैनिक आसता शिपाय आसता इंग्लिश बायबलान सोल्जर म्हळ्यार हेडिंगच मेन हे चॅप्टरचे हेडिंगच जावन आसा इंग्लिश बायबलांत अ गुड सोल्जर ऑफ जीसस क्रायस्ट म्हण तर आमकां जेजू क्रिस्त आमी जेन्ना तेजी उतराची जाणवाय घेता आनी चलूंक सुरवात करता आत्मीक जिवितांत तर आमकां जेजू क्रिस्त तेजे एकवटांत आमी रावले तेन्ना आमकां म्हणटा तुमी एक शिपाया बरी कश्ट आनी वावंट काडिजे प्रेज गॉड थँक यू जीसस आता हे कश्ट आनी वावंट कित्याक काडूंक सांगता जेजू क्रिस्तान तर सगळेच केला आमकां खुर्सार न्ही सगळे संपूर्णायेचे जिवीत दिला बरेपणाचे केला सगळे कश्ट आनी हर एक दूख तेणे आपले कुडीर घेयले तेजे घायात थावन आमी बरी जाला गूण जाला म्हण आमी सांगता पूण हांगा आमकां सांगता जेजू क्रिस्ता जेजूच्या एक विश्वासी शिपाया बरी कश्ट आनी वावंट काड प्रेज गॉड एक शिपाया बरी कश्ट आनी वावंट काड प्रेज गॉड थँक यू जीसस शिपायाचे ना तर एक सोल्जर म्हणतात ना तर एक सैनिक म्हणतात तेजे कसली जिवीत असता प्रेज गॉड कसले जिवीत असता तेजे जेन्ना तो एक ते सैन्यांत ते आर्मी थंय तो भरती जाता ना तर तितून एंट्री घेता तर तेका सुफळायेचे आनी कम्फर्ट लायफ लग्जरी लायफ ताका जिवंक मेळटा की ना ताका एक ट्रेनिंग वचूची पडटा न्हय की एक ट्रेनिंग म्हण दितात असले ताणे केन्नाच ती ट्रेनिंग वचूंक ना तसली सगळी एक प्रशिक्षण ताका दिवंक ती सुरवात करतात आणि ते अशें म्हणूंक जायना की हांवें इतलीं वर्सां हे सगळे हांवें प्रशिक्षण हांवें असली कसलीच कश्टां हांवें काडूं ना हांगा म्हाका जाय तशें हांव कितले जाय म्हाका तितलेच म्हाजे कुडीक कितले जाता तितलेच हांव ट्रेनिंग घेता आनी उरले टायमाक हांव घेयना म्हाका जायना म्हण रावूंक जाता की ताका ना जायना एक पावटी तो एक सैन्यांत एंट्री घेयलो तर ताका थंयचे रुल्स रेग्युलेशन्स थंयचे एक कश्ट जे ताका कुडीक मेळटा जे कश्ट तेजे एक ताका एक झुजोंक वयतना कशें ताणें तयारायेन रावंक जाय प्रेज गॉड हे सगळे ताका प्रशिक्षण करतात हे सगळे ताका ट्रेनिंग दिता आनी त्याच बरी ताणें आयकून त्याच परी तेजे जिवीत चलोवन व्हरचें पडटा एक डेडिकेशन म्हण आसता तेजे जिविताक न्हय की प्रेज गॉड
एक सोल्जराचे जीवित, एक शिपायाचे जीवित तुम्ही पळयले ना, सैन्यात तुम्ही असले लोकांचे त्यांचे जिविताचे लाईफ स्टोरी तुम्ही ऐकले तर तुमका आयकूक मेळटा त्यांचे एक लक्ष उरता, त्यांचे एक फोकस उरता वय की. प्रेज गॉड. एक मिशन असता, एक निष्ठेन त्यांची जिवीत ती त्या देशा खातीर ते सैन्यान ती भरती जाले तेन्ना ते एक लक्ष तांकां मेळटा, एक त्यांचे निष्ठायेन जे तांकां शिक्षण मेळटा थंय थावन ती एक फोकस त्यांचे थीर जाता. तशें आमकां कित्याक जेजू एक विश्वासी शिपाया बरी कश्ट आनी वावंट काड म्हणटा. तर हांगा आमकां हे कंप्लीट अध्याय खंयचे आमचे जिविताचे एक प्रॉब्लेम्स जावं दी, हे जे सगळे तेजे कशे आमी ते प्रॉब्लेम्सांत हांव भायर येवंक जाय, ते प्रॉब्लेम्सांत कशे आमी थीर रावंक जाय, हे सगळे शिकयता. पूण अति उत्तम जावन चड प्रमाणेन जेजू सांत पावलू तिमोथीक हांगा सांगता की आमी जेजू क्रिस्तान जेन्ना आमी तेजी जाणवाय आमकां मेळटा तर आमी त्या उतरांत हांव एक शिपाया बरी आमी निष्ठेन आनी ते लक्ष आमचे एक जायजे म्हण. जशे ते एक सैन्याचे, ते सैनिकाचे एक लक्ष असता की ह्या देशात हांव ह्या देशाचो एक सैन्य जावन आसा आनी ह्या देशाक केन्नाय हांव पराजय करना म्हण. हांव केन्नाच हांव एक डिफिटेड सोल्जर जावन हांव केन्नाच आयना म्हण, न्हय की. ते एक लक्ष उरता तेजे. जेन्ना जेन्ना तो एक तेजे दुसरे देशाचे एक सैन्य येता तो तयारायेन रावता, तेजे लक्ष उरता केन्नाय तेंचे ऑपोजीट पार्टीची कोणीय आसून ती येतात तेन्ना हांवें तयारायेन रावंक जाय म्हण. प्रेज गॉड. तशें आमचें लक्ष आतां कितें जावन आसा जेजू क्रिस्तान, आमी देवाचें उतर परगट करिजे, ते जावन आसा आमचें एक लक्ष. सगळे आमचे प्रॉब्लेम, सगळे आमचे सिकनेस, हर एक नेगेटिव्ह सिच्युएशन, नकारात्मक जे चिंतना येतात, ही सगळे आमच्या जिवितांत आमी संवसारांत रावप पयल्यान असतात. पूण तेजे की वयर आमचे वयर लक्ष जायजे देवाचे उतर दुसऱ्यांक परगट करिजे म्हण. आनी त्या वेळाक जे कश्ट येतात, त्या वेळाक जे पर्सिक्युशन, जे एक आमचे जेजू क्रिस्ताचे उतराक विरुद्ध जावन आमकां जे कश्ट येतात, जावं पुरो आमची शेजारी आमचे विरुद्ध येवन रावतात ना, आमची घरचींच येतात, आमची संबंधांत जे आमचे रिलेटिव्स आसात तिंचे येवन आमचे विरुद्ध रावतात जेन्ना आमी देवाचे उतर परगट करता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. थँक यू जीसस. तर त्या विशयांत हांगा सांत पावलू तिमोथीक सांगून आसा. हांगा खंयचे सिकनेसा विशयांत सांगना, पूण हांगा सांगून आसा तो जेजू क्रिस्तांत आमी आयले तेन्ना कशें आमकां एक पर्सिक्युशन येता, कशें आमकां ती एक कश्ट येता, कशे लोक आमचे वयर उरपाटून येतात. प्रेज गॉड. थँक यू जीसस. त्या विशयांत आमकां सांगता तुमी एक विश्वासी शिपाया बरी कश्ट आनी वावंट काड, कश्ट आनी वावंट आमी काडिजे म्हण हांगा सांत पावलू तिमोथीक सांगता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. आनी एक त्या सैन्याचे, त्या सैनिकाचे आनीक कितें एक तेजे एक लक्ष जावन आसता, ना तर तेजी एक क्वॉलिटी कितें जावन आसता एक सैन्याचे. प्रेज गॉड. ते जावन आसा अधिकार. एक सैन्याक एक अधिकार आसता, न्हय की. प्रेज गॉड. अधिकार आसता, तेका अधिकार आसता आनी तो अनेक अधिकाराच्या खालांत तो काम करन वावंट करून रावता, न्हय की. प्रेज गॉड. थँक यू जीसस. आमी मॅथ्यू चॅप्टर 8 ब्रदर, मॅथ्यू चॅप्टर 8 आमकां थंय वाचूंक मेळटा एक शतपतीचे विशयांत. आयकलात शतपतीचे विशयांत चॅप्टर 8 वर्स 9.
वर्स 9. प्रेज गॉड. हे एक शतपथीचे एक शतपती त्याचे चक्राक आर मारल्या म्हणतो एक जेजू कडेन येता आणि जेजू जेन्ना कळता की तेजे चक्राक एक आर मारला म्हण जेजू म्हणटा हांव येता आणि आतांच येवन गुण करता म्हण. पूण तो शतपती जेजूक म्हणटा तूं म्हज्या घरांत येवंक हांव फावो न्हय, पूण तुज्या उतरानच म्हजो ताका भलायकी मेळ्ळा म्हण हांव पातयता म्हण. तेजे नंतर 9th वर्स सांगता हांव जाल्यार दुसऱ्याच्या हाताखाल आसा आणि म्हजे खालाई सैनीक आसात. एकल्याक हांव वच म्हणटा तो वेता आणि आनेकल्याक ये म्हणटा तो येता आणि म्हज्या चक्राक हे कर म्हणटा तो करता. हे वर्स हे 9वे वळींत आमकां शिकोंक मेळटा एक अधिकार, एक सैन्याक जे अधिकार आसा. प्रेज गॉड. एक ते सैन्याक जे अधिकार आसा आणि फकत ताका एक अधिकाराचे विशयान सांगना, तो अनेकलेचे अधिकारांत तो पण आसा. तो कोणाक वस म्हणटा तो वयता, कोणाक ये म्हणटा तो येता म्हण. प्रेज गॉड. Praise God. थँक यू जीसस. तशे एक शिपाई जाल्ले बरी, फकत तो शिपाई जावन रावना पूण ताका एक तेजे लक्ष ताका गोतो आसता. प्रेज गॉड. ताका एक निश्ठेन कशी आमी एक सैन्याक कशी ते एक ट्रेनिंग दिल्ले आसता, एक ट्रेनिंग दिवन टिचींग दिवन ताका दिल्ले आसता कशी ताणें एक सैन्यांत भरती जायचे म्हण. प्रेज गॉड. तशें आमकां जेजूची हर एक टिचींग जावं दी, तेजी एक शिकोवण जावं दी आमकां मेळ्ळा. प्रेज गॉड. पूण त्या परी हांव जेन्ना चलता जशे तो एक शिपाय सांगता की आपणाक एक अधिकार म्हणजे एक तेजी विशय कितें आणि त्या अधिकाराचे एक इम्पॉर्टन्स कितें, तेजे महत्व कितें म्हणजे कळीत आसा. तशे हांगाय प्रेज गॉड आमकां जाणा जायचे की आमी एक अधिकारी जावन आसा. जेन्ना आमकां देवाचे उतरांत आमी आयला त्या उतराची आमकां जाणवायेन आमी एक अधिकारी जाला. जशे आमकां प्रॉब्लेम्स जाता ताका अधिकारान ताका आमी ते प्रॉब्लेम्स भायर काडूंक आमकां सकत देवान दिला. तेजे उतरांती सकत आसा. तेजे भावार्थान आमी वाडला. फकत ते माझे भितर जेजूचेर भावार्थ आसा म्हणून जायना, पूण ते भावार्थ जेजूचो भावार्थ माझे भितर आसा म्हूण म्हाका ते अधिकारान हांव उलोवंक साध्य जाता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर ह्या जिवितांत क्रिस्तांवपणाच्या जिवितांत जेन्ना आमी चलता तर आमी संपूर्णयेन जेजूचे उतराक खाल जावचे. प्रेज गॉड. कित्याक देवाचे उतराक जेन्ना आमी खाल जाता देवाचे उतराचे अधिकाराक आमी अधीन जाता. प्रेज गॉड. देवाचे उतराक आमी अधीन जावन जेन्ना चलता त्या वेळाक खंयचे सिकनेस, खंयचे प्रॉब्लेम्स, खंयचे एक नकारात्मक ते दोंगर जावन आमचे मुखार रावता आमच्या जिवितांत ते सगळे काडून आमी संपूर्णयेन नाश करूंक साध्य जाता जेन्ना आमकां जाणवाय आसा की आमी अधिकारी म्हण, आमी एक सैन्य म्हण. जेन्ना हांव चिंता हांव एक शिपाई जेजूचो म्हण तर म्हाका ते शिपायेचे अधिकार म्हाजे लागीं आसा आनी हांव फकत अनेकले अधिकारान हांव उलयना, हांवूय अनेकलेचे अधिकारान आसा. कोण जावन आसा तो अधिकारी? म्हाजे वरतो आसच्यो अधिकारी. कोण जावन आसा तो अधिकारी आमचे वयर? जेजू. तेजी उतरां. प्रेज गॉड. तर जेन्ना हांव तेजे उतराक खाल जावन त्या परी म्हजें जिवीत चलोवन आसता त्या वेळाक संपूर्णयेन हांव खंयचेय एक नकारात्मक एक संदर्भ येवन दी त्या वेळाक हांव थीर रावन हांव ते दोंगराक उलोवंक अधिकारान साध्य जाता. प्रेज गॉड.
थँक यू जीसस. प्रेज यू जीसस. ते तिमोथीचे दुसरे पत्रांतले आणि वाचचे आम्ही दुसरे पत्रांतले चॅप्टर 2 वर्स नंबर 4. तर ह्या शिपायाचे विषयांत आणि आमकां शिकयता देवाचे उतर की सैन्यांत भरती जावन आपली सर्ती करतलो शिपाय लौकीक रटावळींनी घुसपना. आपणाक फौजींत दाखल केल्ल्या अधिकाऱ्यांक खुशी करूंक ताची अपेक्षा. आताच आम्ही अधिकाराविषयांत आम्ही शिकल्या नाही की. प्रेज गॉड. जसे ते शतपतीचे एक अधिक त्याने उलयल्ले. कोणाक वस म्हणता तो वयता, कोणाक ये म्हणता तो येता. ताका एक अधिकारी म्हणल्यार कितें म्हणजे एक जाणवाय असले ते शतपतीक नाही की. प्रेज गॉड. तसे हांगा देवाचे उतर आमकां सांगता जेन्ना आमी एक सैन्यांत आमी भरती जाता त्या वेळाक तो शिपाय कसलीच लौकीक रटावळींनी घुसपना. प्रेज गॉड. लौकीक रटावळींत घुसपोवचे म्हणल्यार कितें? प्रेज गॉड. थँक यू जीसस. लौकिक रटावळी म्हणल्यार कितें? संसारी रटावळी. ये वय. प्रेज गॉड. थँक यू जीसस. संसारी जिवितांत तुम्ही पळयल्यार तुम्ही ते एक सैन्यांत असतात त्या लोकांचे जिवीत तुम्ही पळयले आणि जेन्ना त्यांचे घराक येतात ती परतून वयता नाही ती एक घट्ट मन करून ती रिटर्न वयता नाही की. इवन त्यांची रिलेटिव्स इतली घट्ट मनाची जावन रावतात की तांकां कंप्लीट डेडिकेशन केलेले आसा. कंप्लीट तांकां त्या देशाक म्हणूच ते सैन्याक म्हणूच ती कंप्लीट डेडिकेट केल्ली असतात नाही की. तितले घट्ट मन करून रावतात आणि कसलेच तांकां आपले लौकीक जिविताची जावं संसारी जिवीत फॅमिली जिविताची तांकां घराक आयले तेन्ना तितलोच तो वेळ जेन्ना तांकां त्या क्षेत्रांत तेंचे वयतात त्या फौजींचे ना सैन्यान ती आनी परतून वयतात थंय ती कसलीच लेखनात कसलीच तांकां संसारीची जिविताची त्यांचे घरचे जिविताची कसलीच तांकां एक रटावळ जावन ती त्यांची एक कसलीच चिंतना ती मनांत घेनात. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर आमकां ही उतरां कित्याक देवाचे उतर शिकयता? प्रेज गॉड. कित्याक आमकां ही उतरां शिकयता की शिपाय लौकीक रटावळींनी घुसपना म्हण? थँक यू जीसस. कित्याक आमी जेन्ना देवाचे उतरांत जाणवाय घेयलात आमी त्या सैन्यांत आमी आयला न्हय. प्रेज गॉड. आमी ते एक देवाचे उतरांत आयले तेन्ना आमी तेजे शिपाय जालात. जेजू क्रिस्ताची आमी शिपाय जाला पळय की. आमी 3rd वर्सांत आमी आयकले न्ही. प्रेज गॉड. आमी एक आत्मीक जिवितांत जे आमकां दोळ्याक दिसना त्या जिवितांत आमी एक विश्वासी शिपाय जाला. जेजू क्रिस्ताच्या एकवटान आमी एक विश्वासी शिपाय जाला. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर आमकां दिसता की आमी हे संसारी जिवितांत जियन आसा म्हण पूण आमी एक हर एक वेळाक हांवें सांगिजे की हांव एक विश्वासी शिपाय जेजू क्रिस्ताचे सैन्यान. प्रेज गॉड. आमी सगळींच एक विश्वासी शिपाय जावन आसा. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर आमी जेन्ना ह्या शिपाया बरी आमी चिंता एक विश्वासी शिपाय म्हण तर आमकां ह्या संसारी जिवितांत जावचे आमकां दोळ्यांक दिसता पूण आमी ताका अधिकार दिवचे न्ही ते चिंतनांक अधिकार दिवचे न्ही आमचे इमोशन्स आमचे जिवीत कंट्रोल करूं पूण आमी तेजे वयर अधिकार चलयचे. त्या थॉट्स जे येतात नेगेटिव्ह थॉट्स जे येतात तेंचेर आमी अधिकार करिजे. लौकीक रटावळीची जेन्ना एक उतरां आमकां आयकूंक मेळटा
त्या वेळाक आमी ते नकारात्मक उतरां स्वीकार करनासतना तेजेर अधिकार दाखिजे की हांव ह्या संवसारीक जिवितांत आसा, पूण हांव ह्या संवसारीक जिविताचो न्हय, हांव आत्मीक जिविताचो, हांव आत्मीक जिवितांत जेजू थंय एकवट जाला. प्रेज गॉड. थँक यू जीसस. थँक यू होली स्पिरिट. थँक यू जीसस. तर जेन्ना हांव ह्या उतरांत हांव चलता, मुखार सरता, त्या वेळाक म्हाका ते एक आत्मीक जिविताचे फळ म्हाका पळोवंक मेळटा. प्रेज गॉड. ते आनी मुखार आमकां शिकोवंक मेळटा. त्या गलेशियन्स 5:22 हितून आमकां मेळटा की शिकोवंक की देवाचे उतर सांगता की आमकां आत्मीक जिविताचे सगळे फळां आमकां मेळा म्हूण. जेन्ना आमी हे सगळे देवाचे उतरांत एक शिपाया बरी संवसारी रटावळींनी घुसपोवचे म्हणल्यार फकत संवसारी विचार तितलेच न्हय, पूण आमी एक जेन्ना आमी देवाच्या उतरांत आयला आमी एक सपरेट केल्ली मनशां जावन आसा. एक वेगळेपणाचे जिवीत आमकां जेजून लाभून दिला. प्रेज गॉड. थँक यू जीसस. थँक यू जीसस. तर त्या एक वेगळेपणाचे जिवीत हांव जेन्ना जिवंक सुरवात करता तेन्ना नाना तराची म्हाका एक चिंतना येता, ना तर लोक उलयता, लोक येवन आमकां आमची घरची मनशांच आमकां उलयतात विरुद्ध जावन. ह्या शिकोवन जेन्ना आमी दिता तांकां तर आमचे विरुद्ध येवंक ती साध्य जाता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. पूण आमी हर एक वेळा चिंतचे की हांव एक क्रिस्तांवपणांत वेगळेपणाच्यो एक जिवीत जीवन आसा म्हण. प्रेज गॉड. थँक यू जीसस. आमी त्या लोकां बरी जे एक मनशां संवसारीक जिवितांत जिवन आसतात तेंचे जिवीत तुम्ही पळया, तेंची उतरां तुम्ही आयका, सगळे वेगळेपणाचे असतात जे आमकां ते आयकूंक नाका, ते आमकां बरें दिसना. कित्याक आमचे भितर कोण आसा? देवाचे उतर. आमचे भितर कोण आसा? जेजूचे एक पवित्र आत्मो. तर ही उतरां सगळी संवसारीक जिविताची आमकां आयकूंक आतां आशा ना. पयलीं आमी आयकतालीं, बरें दिसतालें, आमी 4 उतरां तेंचे बरोबर उलयतालीं. पूण आतां जेन्ना आमकां ही जाणवाय मेळ्ळा, आमकां ती उतरां आयकूंक नाका. ती उतरांची आमकां त्या उतरांत वेळ आनी अवकाश आमी दिवंक आमकां नाका. वय की अशें जाता तुमकां? ना तर आतांय आमी त्याच जिवितांत चलोन आसा. प्रेज गॉड. Praise God. आमचे जिवीत तसलेच जावन आसा की दुसऱ्या लोकांची जिवितां बरी की आमचे आतां वेगळेपणाचे जिवीत जावन आसा? वेगळेपण आसा. वय. प्रेज गॉड. पूण तेच हांगा आमकां सांगता देवाचे उतर की आमी लौकीक रटावळींनी घुसपना, आपणाक फौजींत दाखल केल्ल्या अधिकाऱ्याक खुशी करूंक ताची अपेक्षा. आमी संवसारी जिवितांत आमी कसलीच उतरांत आमी घुसपना, पूण आमी जशे तो शिपाय आपणाक एक फौजींत दाखल केल्या म्हण तेज्या अधिकाराक तो खुशी करूंक ताची अपेक्षा आसता. तशेंच आमचे हर एकल्यांचे जिवीत जेजूक आनी तेजे उतराक, देवा बापाक, पवित्र आत्म्याक तेचे अधिकारांत आमी आसाव. आतां आमी तेजे उतरांत आयलां, तेका आमी खाल जावन आमी वयता चलोन आसा म्हणल्यार आमी त्या उतराच्या अधिकारांत आमी आसा. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर आमची खुशी कोणाक खुशी करूंचे आमची अपेक्षा जायचे? जेजू खुशी. जेजूक. प्रेज गॉड. जेजूक आमी तेजी खुशी करूंक ताका आमी हर एक वेळाक अपेक्षा करून रावूंक जाय. प्रेज गॉड. तो जावन आसा आमचो अधिकारी. तो जावन आसा आमचो सगळे वर्तो नांव. आमी तेन्ना मागणी करतना म्हटलें सगळे नांवां प्रास वर्तो नांव. तर तो सगळे अधिकारी प्रास वर्तो अधिकारी जावन आसा आमचो जेजू.
तर आम्ही त्याचे फौजींत आम्ही दाखल जाला होता जेन्ना आम्ही देवाचे उतरा परी आमचे जिवीत चलून आसा तर तेजे फौजींत आम्ही दाखल जाला तर आमची हर एक वेळा त्या फौजीचे ते एक सैनिकाची जशी एक तेजी एक अपेक्षा असता हर एक वेळा की हांवें माझे अधिकाऱ्याक एक खुशी करूंक माझी अपेक्षा आसा म्हण तशें आमचे जिवितांत जेजू क्रिस्ताची खुशी करूंक आमची अपेक्षा हर एक वेळाक जायचे प्रेज गॉड थँक यू जीसस थँक यू होली स्पिरिट थँक यू जीसस तर तशेंच ह्या उतरांत आमी मुखार सरतना आमकां शिकोवंक मेळटा आनी 2 नमनेची आमकां उदाहरण दिता प्रेज गॉड आमच्या ह्या संवसारी जिविताचे विशयांत आमकां आनी 2 एग्जाम्पल्स दिवन आमकां शिकयता ते जावन आसा एक स्पर्धांत वांटो घेता तो खेळगाडीचे एक स्पर्धांत एक ॲथलीट म्हण तुमी आयकलात ऑलिंपिक्स गेम्स जावं एक ॲथलीट म्हणचे एक तेजे एक आयकलात की तुमी होय आयकलात न्हय प्रेज गॉड तर तांकां एक स्पर्धा आसता न्हय त्या खेळगड्यांक प्रेज गॉड तांकां एक स्पर्धा आसता आणि त्या स्पर्धेंत हर एकली भाग घेताना त्यांची जिवीत कशें आसता प्रेज गॉड तांकां अशेंच तांकां एक मुकुट मेळटा की तेन्ना त्या वेळांत तांकां मुकुट मेळटाले तेन्ना मेडल्स नसले आतांचे दिसांनी आमी पळयता मेडल्स मेळटा न्हय की एक ब्रॉन्झ मेडल एक गोल्ड मेडल वय वय तर त्या स्पर्धाच्यो कशी जिवीत आसता म्हणजे आमकां ह्या मुखारचे ह्या 5व्या वळींत आमकां शिकोवन मेळटा तशींच कोण वाचतात की प्रेज गॉड सिस्टर वाचता सिस्टर बेनी हां 5th वर्स तशेंच स्पर्धांत वांटो घेता तो खेळगडी निर्णय केल्ल्या नियमाप्रमाणे खेळना जाल्यार तो जैताचो मुकुट जोडिना प्रेज गॉड थँक यू जीसस स्पर्धांत वांटो घेता तो खेळगाडी निर्णय केल्ल्या नियमाप्रमाणे खेळना जाल्यार तो जैताचो मुकुट जोडिना प्रेज गॉड त्यांचे जिवीत कशें आसता त्या स्पर्धांत वांटो घेताल्यांचे त्यांचे जिवीत कशें आसता प्रेज गॉड प्रॅक्टीस आसता की प्रेज गॉड हां कसली ती प्रॅक्टीस आमकां वाचूंक मेळटा 1 कोरिंथियन्स ब्रदर 1 कोरिंथियन्स चॅप्टर 9 1 Corinthians chapter 9 24-25 ओके सिस्टर हां वाचा सिस्टर एक रंगस्थळार धावंक तांगतेले सकडी धांवतात खरें पूण एकल्याक मात्र बहुमान मेळटा हे तुमी नेणात तर बहुमान जोडी सारखे तुमी धावा 25 स्पर्धांत पात्र घेता तो हर एक खेळगडी सर संगतीन मीच सांबाळता 52वेचो एक मुकुट जोडचे खातीर तांणी इतलें साधन करचे आमी 52 मुकुट जोडचे खातीर साधन चलयता प्रेज गॉड थँक यू जीसस थँक यू जीसस हांगा सांगता एक रंगस्थळार धावूंक तांगतल्या सकडी धांवता सगळीं धांवता न्हय की त्या रेस जे म्हणटात थंय एक जे खंय ते खेळ चलता स्पर्धाचो तो रेस आसता ते सगळींच धांवतात पूण एकल्याक मात्र बहुमान मेळटा थंय न्हय
तर तो बहुमान जोडीसारखे तुम्ही धावा म्हणता. ह्या संसारी जिवितांत जेन्ना आमी धांवता ते एक रंगस्थळार, प्रेज गॉड, तांकता तितले आमी आमचे सगळे बळान आमी धांवता आनी सगळीं धांवता त्या रेसान. पूण एकल्याक मात्र थंय बहुमान मेळटा, वय की? हय. तर बहुमान जोडीसारखे तुम्ही धावा. 25th वर्स म्हणता, स्पर्धांत पात्र घेता तो हर एक खेळगडी सर संगतीने मीत सांभाळता. इंग्लिश बायबल म्हणता की तो एक डिसिप्लिन, ही इज डिसिप्लिन्ड. जो एक स्पर्धांत एक पात्र घेता तो हर एक खेळगडी सर संगतीने तो एक डिसिप्लिन जावन आसा, मीत सांभाळता. हर एक तेजे जिवितांत एक मीत म्हळ्यार एक बॅलन्स तेजे जिवीत रावता. खंयचे चड चड खावनचे पिवनचे वय ना चड तेजे प्रॅक्टीस करचे वय, हे सगळे नसता. सगळे एक बॅलन्स, कितले तो खावचे पिवचे सांगतीन तर तेजे एक मीत असता, एक बॅलन्स असता. तितलोच तेजे एक सदांचे जिविताचोय एक बॅलन्स असता. तेजे ते खेळगाडींचे ते एक स्पर्धांत पात्र घेयल्ल्या लोकांचे तुम्ही जिवीत पळयल्यार साखणीचे बेगीन उठता आणि ती उठोन त्यांची एक सदांचे रुटीन जिवीत जाऊन दी. ती धावनचे प्रॅक्टीस जाऊन दी ते स्विमर असल्यार ती स्विमिंग प्रॅक्टीस करीचे. ते सगळे ती एक रुटीन त्यांचे फॉलो करतात. एक परफेक्ट डिसिप्लिन्ड लाईफ त्यांचे असता. खंयचेय ती वयर सकलाक जास्त कमी करनात. प्रेज गॉड. थँक यू जीसस. वावून वेचो एक मुकुट जोडचे खातीर ताणी इतले साधन करतात. जे ह्या संसारी जिवितांत तांकां ते एक मुकुट मेळटा, इतले ती मीत सांभाळून, प्रेज गॉड, ताका कितले साधन तेणी करीचे न्हय की? पूण ते हांगा सदांकाळ लॉंग लास्टिंग शाश्वत जावन रावची एक मुकुट ती न्हय, वय की? प्रेज गॉड. Praise पूण God. कसले एक मुकुट जोडचे खातीर ती कितले साधन करून कितले ती एक मीत सांभाळून त्यांचे जिवीत चलोवन आसता. तर आमकां म्हणटा, तर आमकां जे आमी धांवता, आमकां म्हणटा तुम्ही बहुमान जोडचे खातीर तुम्ही धावा. आमी 24th वर्स 24 वळी आमी वाचले. सांत पावल म्हणटा तुम्ही ते बहुमान जोडूंक तुम्ही धावा म्हण. ह्या संवसारांत एकलेकच मेळटले ते बहुमान, पूण आमकां मेळटा ते बहुमान. आमकांय ते धांवूंक जाय. हर एकल्यांक ते बहुमान मेळटा जेजू क्रिस्ताक लागीं. कित्याक आमी ते बावून वेचे तो मुकुटा खातीर आमी साधन करना, पूण आमी साधन करून आसाव ते बावून वचनासलो तो एक कंप्लीट जावन नाश जावनचे अविनाशी मुकुट जोडचे खातीर आमी साधन करना आसा. ह्या संवसारांत आमी एक कसलींच कामाक पडनासली मनशां जावं पुरो, कसलींच जाणवाय नासली मनशां जावं पुरो, कसलींच आमकां लोक नांवां दवरून आसूं पुरो, पूण जेन्ना आमी जेजू क्रिस्ताच्या उतरांत वाडोवंक सुरवात करता, तेजे ते एक जिवितांत आमी हर एक वेळाक जेजूचेच जिविता बरी माझे जिवीत म्हण हांव तेजे उतरा परी चलोन आसता. प्रेज गॉड. थँक यू जीसस. आमकां बावून वचनासलो मुकुट आमकां मेळटले. तेजे खातीर आमी साधन करीचे. प्रेज गॉड. Praise God. थँक यू जीसस. Thank you, Jesus. थँक यू होली स्पिरिट. तशे एक खेळगाडीचो एक स्पर्धांत भाग घेवनचो ते एक खेळगाडी जो आसा तेजे एक साधन जसो तो एक तेजे जिविताच्यो मीत सांभाळता. एक बॅलन्स्ड जिवीत तो जीवन आसता, एक डिसिप्लिन जिवीत जे जीवन आसता. आमचे जिवितांत ती आमी आत्मीक जिवितांत आमचे ते एक
आत्मिक जीवितांत बॅलन्स्ड जीवित कसे जायचे आता? प्रेज गॉड. कसे आम्ही साधन करून राहून जाय? असे ना की तो स्पर्धांत पात्र घेता तो 1 दीस 2 दीस जाऊन दी 8 दीस जाऊन दी 15 दीस जाऊन दी ॲटलिस्ट 1 महिनोभर तो सकाळीचे त्याचे रुटीन फॉलो करता, खाऊनचे पिऊनचे सकाळी कुठचे ट्रेनिंग करचे त्याचे स्विमिंग क्लास हवीचे हे रुटीन जाता. पण 1 महिन्यानंतर तो स्टॉप करता की आता ना ना करीना. प्रेज गॉड. म्हणून आमका हे जे एक उदाहरण देऊन आम्ही आत्मिक जीवितांत कसे आम्ही मुखार सरीचे म्हणून आमका देवाचे उत्तर शिकयता. जसं तो स्पर्धी कंटिन्युअस तेका मेडल जिखचे म्हण ते एक मुकुट जिखचे म्हणून जोडून घेऊनचे खातीर साधन करून रावता हर एक दिसा. प्रेज गॉड. आम्ही ते अविनाशी ते एक बावून वसन असली ती मुकुट जोडचे खातीर कितले आम्ही साधन करता आणि कसे करीचे. प्रेज गॉड. जे आम्ही हर एक दिसा देवाचे उतरांत आम्ही असता ते थांबन असताना हर एक दीस देवाचे उतराची घोषण करीचे. प्रेज गॉड. असे ना की म्हाका कितें माझे एक इंटेन्शन असा ना माझे एक बरेपणाचे जीवित हांवें पळोवंक जाय. म्हाका बरेपणाचे मेळ्ळे सगळे देवाचे उतरांत जाले देवाचे उतर उलोवचे आनी घोषण करचे हांवें डिक्लेअर करचे स्टॉप करचे. आणि केन्ना नवीन प्रॉब्लेम येता आणि परतून येजे नाही. प्रेज गॉड. तशें ना. हे एक बॅलन्स्ड जिवीत जसो तो एक खेळगाडी एक जीवन आसा तेका ते मुकुट मेळ्ळो पयल्यान तो एक तेजे मीत सांबाळून रावता. तशें आमचे जिविताचे क्रिस्तांवपणाचे जिविताचे एक आमी मीत सांबाळीचे. आम्ही ते एक बावून वसन असली ती एक मुकुट जोडचे खातीर साधन करून आसा आमकां ते एक देवाचे ते एक लास्ट दीस आमी जेन्ना देवा लागीं वचून पावता त्या वेळाक आमकां ते साधन आमी करून रावता. ते एक मीत आमी सांबाळून आमचे आत्मीक जिवितांत रावता. त्या वेळाक ती आमकां बावून वसन असली ती मुकुट आमकां मेळटा. प्रेज गॉड. थँक यू praise जीसस. God. थँक यू होली स्पिरिट. थँक यू जीसस. आणि ह्या उतराचे आम्ही चड आम्ही शिकचे आसा. प्रेज गॉड. हे चॅप्टर आणि शिकया मुखार नेक्स्ट प्रेयर हितून जॉईन जाले तेन्ना. प्रेज गॉड. कोणाक विचारचे आसा ना ऍड करचे आसा कितें? थँक यू जीसस. प्रेज गॉड. कोणाक कितें सांगचे आसा की? प्रेज गॉड. टेस्टिमनी कितें शेअर करचे असले सांगा. तुमकां कितें क्वेश्चन आसा ह्या जे आमी आज शिकला तुमकां कितें सांगीचे हांगा तुमी सांगूंक जाता. सिस्टर वनिता कितें उलोवन आसा आयकूंक येना. प्रेज गॉड. थँक यू जीसस. तर आम्ही अर्घ्य प्रार्थना करचे की ना कोणाक कितें शेअर करचे असले शेअर करा. प्रेज गॉड. Praise God. तर आम्ही अर्घ्य प्रार्थना करूया की कोण करतात अर्घ्य प्रार्थना? थँक यू जीसस. ओके.
बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्मेचे नावीन आमेन. अर्गा जेजू, अर्गा पवित्र आत्म्या, अर्गा देव बापा. ह्या वेळांत तुवें आमकां शिकयलाय. तुजे उतरांत आमी एक शिपाया बरी, एक स्पर्धांत भाग घेतल्या ते एक खेळगाडे बरे. वय जेजू, आमकां तुवें शिकयलाय हर एक दिसा, हर एक वेळा तुजे उतरांत कशें वाडीचे. आत्मिक जिवितांत तुजे उतरांत आमी कशें वाडीचे एकवटांत रावन तुजे संगी. आज जे कितें तुवें शिकयलाय ते सगळें आमच्या जिवितांत चड प्रमाणांत आनी चड तुजे उतरांत वाडोवंक आमकां तूं आपोवणें दिवन आसा. प्रेज गॉड. अर्गा जेजू, जे कितें शिकयलाय भावार्थान आमी ते स्विकारता आनी त्याच परी आमचे जिवीत बदलून आमी तुजे उतरा बरी जिवंक मुखार सरता. कित्याक तुवें आमकां एक अधिकारी केलाय. तुवें आमकां ते खेळगाडी बरी केलाय. ते एक लक्ष आसचे ते शिपाया बरी. जे तुजे एक योजन आमच्या जिविताक आसा ते पंतांक पावूंक पयले आमी ते साधन करून आसता. तुका अर्गा जेजू, अर्गा पवित्र आत्म्या, अर्गा देव बापा. हर एक वेळा आमचे सांगात रावन आमकां शिकवण तूं दिताय. हर एक दिसा तूं आमकां तुजे उतराची भूक आमकां तूं भागयताय. आनी तूं आमचे संगी सदांकाळ आसाय म्हण आमी भावार्थान पातयता. हे आमी मागणी करता जेजूचे नावीन. आमेन. आमेन. Amen. Amen. प्रेज गॉड. थँक्यू Praise God. सिस्टर.